एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संझा खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले मुक्ख-मुक्ख खबरें कन्नै में शिवी सूरी। सरकारै मुल्ख भरै च लोकसभा ते राज्यें दियें विधानसभाएं दे चुनांऽ कन्नो-कन्नी करोआने दियें संभावनाएं दा पता लाने लेई साबका राष्ट्रपति रामनाथ कोविंद हुंदी अगुवाई च इक कमेटी खड़ेरी ऐ। भारत दे सौर मिशन आदित्य L1 दे प्रक्षेपण दी पुट्ठी गिनतरी अज्ज आंध्र प्रदेश दे श्रीहरिकोटा च शुरू होई गेई ऐ। गृहमंत्री अमित शाह होरें अज्ज नमीं दिल्ली च अमृत कलश यात्रा गी शुरू कराया ते केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर scan and share OPD token कायम करने च कर्नाटक राज्य गी पछाड़ लाइयै मुल्खै च दूई थाह्रै पर आई गेआ ऐ। हून खबरें दी तफसील कन्नै विजय बजाज। सरकारै साबका राष्ट्रपति रामनाथ कोविंद हुंदी अगुवाई आह्ली इक कमेटी खडेरी ऐ, जेह्ड़ी मुल्खै च लोकसभा ते राज्यें दियें विधानसभाएं दे चुनांऽ कन्नो-कन्नी करोआने सरबंधी इक राष्ट्र इक चुनांऽ दियें संभावनाएं दा पता लाग। जयपुर च मीडिया कन्नै गल्ल करदे होई संसदी मामलें दे मंत्री प्रहलाद जोशी होरें आखेआ ऐ जे इसी लेइयै घाबरने दी लोड़ नेईं ऐ, कीजे इसी लागू करने शा पैह्ले बक्ख-बक्ख स्तरें उप्पर व्यापक चर्चां कीतियां जाङन। मंत्री होरें आखेआ जे मुल्खै च 1967 तक्कर लोकसभा ते राज्यें दियें विधानसभाएं दे चुनांऽ कन्नो-कन्नी गै करोआए जंदे रेह् न। तोआईं बीजेपी दे राष्ट्री प्रधान जे पी नड्डा होरें अज्ज नमीं दिल्ली च साबका राष्ट्रपति रामनाथ कोविंद हुंदे कन्नै उंदी कोठी जाइयै मलाटी कीती ऐ। भारत दे सौर मिशन आदित्य L1 दे प्रक्षेपण दी पुट्ठी गिनतरी शुरू होई गेई ऐ। पीएसएलवी C57 गी कल दपैह्री आंध्र प्रदेश दे श्रीहरिकोटा थमां प्रक्षेपित कीता जाग। इस उपग्रह गी सूरज ते धरतै बश्कार लैग्रेंज प्वाइंट L1 दे कोल-काल इक हालो ऑर्बिट यानी खाली कक्षा च स्थापित कीता जाग। एह् थाह्र धरतै थमां तकरीबन 15 लक्ख किलोमीटर दूर ऐ। इस उपग्रह गी लैग्रेंज प्वाइंट तगर पुज्जने च लगभग 4 म्हीनें दा समें लग्गी जाग। L1 point दे कोल हालो ऑर्बिट दा फायदा एह् ऐ जे इत्थुआं एह् उपग्रह बिजन कुसै रुकावट दे सूरज दियें गतिविधियें दा पता लाई सकोग। आदित्य L1 mission सूरज दे वातावरण ते पर्यावरण सनै ओह्दे नै सरबंधत सभनें गतिविधियें दा अपनी किस्मै दा पैह्ला शोध करोग। इस उपग्रह पर सत्त पेलोड लग्गे दे न। इसरो नै देशै दे बसनीकें गी साद्दा दित्ता ऐ जे ओह् श्रीहरिकोटा च संगठन दी खास गैलरी थमां पीएसएलवी C57 दे प्रक्षेपण गी दिक्खी सकदे न। एह्दे लेई लोकें गी वैबसाइट lvg.shar.gov.in/vsc registration पर जाइयै अपना नांऽ दर्ज करोआना होग। बेंगलुरु च एस्ट्रोफिजिक्स सरबंधी भारती संस्थान दे वैज्ञानिक प्रोफेसर वी रविंद्र होरें आखेआ ऐ जे सूरज दी बाह्रली परत दा अध्ययन करने आस्तै मिशन भेजने आह्ला भारत दुनिया दा त्रीया मुल्ख होग। आकाशवाणी कन्नै चेची गल्लबात च प्रोफेसर रविंद्र होरें आखेआ ऐ जे आदित्य L1 पर लग्गे दे सत्त पेलोड थमां हासल होने आह्ले आंकड़ें कन्नै सूरज सरबंधी केईं नमें तत्थ सामने औङन। तुरत अदायगी आह्ली प्रणाली यूपीआई नै इस ब'रे अगस्त म्हीने च पैह्ली बारी 10 अरब रपेऽ दे लैन-देन दा आंकड़ा पार करी लैता ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें इस उपलब्धि दी बड़ी मती सराहना कीती ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें सोशल मीडिया पर national payments corporation of India, NPCI दी इक पोस्ट गी सांझा करदे होई इसी बड्डी उपलब्धि करार दित्ता ऐ ते एह्दी सराहना कीती ऐ ते कन्नै इब्बी आखेआ ऐ जे भारत दे लोकें इस डिजिटल प्रगति गी अपनाया ऐ ते मेद बुज्झी ऐ जे भविक्ख च इस च होर बाद्दा दर्ज कीता जाग। शैक्षणिक शोध ते सिखलाई सरबंधी राश्ट्री काउंसल, एनसीईआरटी, गी अज्ज डीम्ड यूनिवर्सिटी यानी मानद विश्वविद्यालय दा दर्जा दित्ता गेआ ऐ। शिक्षा मंत्री धर्मेंद्र प्रधान होरें नमीं दिल्ली च एनसीईआरटी दे 63वें स्थापना दिवस आह्ले समारोह च हिस्सा लैंदे होई एह् गल्ल आखी। मंत्री होरें विश्वास जताया ऐ जे एनसीईआरटी बड़ी तौले गै कुल संसारी सतह उप्पर कामयाबी दियें क्हानियें च इक बड्डी भागीदार बनी जाग। उनें इब्बी ऐलान कीता ऐ जे तौले गै बाल भवन गी एनसीईआरटी कन्नै रलाई दित्ता जाग। इस मौके एआर ते वीआर आह्ली आधुनिक किस्मै दी लैबार्टरी दा उद्घाटन करदे होई प्रधान होरें शैक्षणिक प्रणाली च टेक्नोलाजी गी शामल करने दे म्हत्तवै पर लोऽ पाई। उनें आखेआ जे इनें नमीं तकनीकें कन्नै मुल्ख दे हर कोने च बक्ख-बक्ख भाशां बोलने आह्ले सभनें बच्चें गी बड़ा मता लाह् हासल होग। उनें एनसीईआरटी गी निर्देश दित्ता ऐ जे ओह् चंद्रयान 3 ते एह्दी खोज सरबंधी कामयाबियें पर आधारित इक लौह्का जनेहा ध्याऽ सभनें 22 मानता हासल भाशाएं च शामल करन। मंत्री होरें इस मौके इक विद्या समीक्षा केंद्र दा बी उद्घाटन कीता। मेरा बिल मेरा अधिकार योजना अज्जै थमां शुरू होई गेई ऐ। इस योजना दा मकसद लोकें दी सोच च सांस्कृतिक ते व्यवहारिक तब्दीली आह्नना ऐ, तां जे ओह् चीजां खरीदने पर उंदा बिल लैना अपना हक्क समझन। साढ़े संवाददाता दी रिपोर्ट मुजब, इस योजना गी शुरू च असम, गुजरात ते हरियाणा राज्यें सनै केंद्र शासित प्रदेशें पुडुचेरी, दादरा नगर हवेली ते दमन ते दीव च लागू कीता जा करदा ऐ। इस योजना दे तैह्त गाहकें गी 1 करोड़ रपें तगर दे आकर्शक पुरस्कार दित्ते जाङन। एह् पुरस्कार हासल करने लेई उपभोक्ताएं गी अपने बिल 'मेरा बिल मेरा अधिकार' ऐप उप्पर अपलोड करने होङन। उपभोक्ता merabill.gst.gov.in नांऽ दे वैब पोर्टल पर जाइयै बी अपने बिल अपलोड करी सकदे न। इक माह्नू पासेआ इक म्हीने च बद्धोबद्ध 25 बिल गै अपलोड कीते जाई सकङन ते इयां करने पर उसी लक्की ड्रा लेई योग्य मन्नेआ जाग। सरकार हर म्हीने 800 लोकें दी ताल करोग, जिनेंगी 10,000 रपें दा इनाम दित्ता जाग। बंपर ड्रा च द'ऊं लोकें गी 1 करोड़ रपें दा इनाम थ्होग। एह् योजना 12 म्हीनें दी अवधि आस्तै लागू रौह्ग। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना'रदे ओ। बाकी दियें खबरें कन्नै शिवी सूरी। गृहमंत्री अमित शाह होरें अज्ज नमीं दिल्ली च अमृत कलश यात्रा गी शुरू कराया। इसदा आयोजन 'मेरी माटी मेरा देश' कार्यक्रम दे इक हिस्से दे तौरा पर आयोजित कीता गेआ हा। इस मौके बोलदे होई श्री शाह होरें आखेआ जे कि पिछले 75 ब'रें च भारत ने केई उपलब्धियां हासल कीतियां न। देश चंद्रमा तोड़ी पुज्जी गेआ ते हून सूरज दे कोल बी पुज्जी जाग। उनें आखेआ जे विश्व च हर क्षेत्र च प्रगति करने आह्ला नेहा भारत बनाने दी जरूरत ऐ। मंत्री होरें आखेआ जे 'मेरी माटी मेरा देश' कार्यक्रम राहें हर परिवार, हर माह्नू, हर शैह्‌रदार भारत गी महान राष्ट्र बनाने च योगदान देई सकदा ऐ। इस मौके श्री शाह होरें विक्रम घोष हुंदे आसेआ तैयार मिट्टी गीत गी जारी कीता। सूचना ते प्रसारण मंत्री अनुराग सिंह ठाकुर होरें आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें इस कार्यक्रम राहें स्वतंत्रता सेनानियें गी चेता करने ताईं इक नमां नजरिया दित्ता ऐ। उनें आखेआ जे स्वतंत्रता सेनानियें देश गी आजाद बनाने लेई कुर्बानियां दित्तियां ते नागरिकें गी भारत गी विकसित राष्ट्र बनाने च योगदान देना होग। उनें आखेआ जे करोड़ां बद्धे भारतीयें आजादी का अमृत महोत्सव मनाया ते नमां कार्यक्रम नौजवानें गी जड़ें कन्नै जोड़ग ते नमें भारत दा निर्माण करोग। इस मौके संस्कृति लेई राज्य मंत्री अर्जुन राम मेघवाल ते मीनाक्षी लेखी, संस्कृति सचिव गोविंद मोहन होर उत्थे मजूद हे। इक खास उपलब्धि तैह्त केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर scan and share OPD tokens कायम करियै समूलचे देश भर च कर्नाटक राज्य गी पिच्छे छोड़ियै प्रदेश ने दूई थाह्र हासल करी लैती ऐ। इस ब'रे दे अगस्त च कोई 7,92,641 टोकन दी स्हूलत उपलब्ध होई ऐ। जम्मू कश्मीर आयुष्मान भारत डिजिटल मिशन तैह्त स्कैन ते फी टोकन गी सांझा करने कन्नै पंजीकरण प्रक्रिया गी नमीं उचाइयै तोड़ी पुजाया गेदा ऐ, जिस कन्नै जम्मू कश्मीर दे स्वास्थ्य संभाल संस्थानें च मरीजें लेई ओपीडी पंजीकरण च सौख आई ऐ। एह् सुविधा इस ब'रे अप्रैल म्हीने शुरू होई ही ते समूलचे जम्मू कश्मीर च 71 हैल्थ केयर संस्थानें च बधाई दित्ती गेई। बुनियादी सतह उप्पर सुविधा देने लेई सखलाई याफ्ता कर्मियें गी रक्खेआ गेदा ऐ। आम जनता ने केंद्र शासित प्रदेश प्रशासन पासेआ इस पैह्ल गी जबरदस्त तरीके नै सराहेआ गेआ ऐ, जिस राहें कोई 70 थमां 90 फीसद ओपीडी सरबंधी कम्म कारवाई डिजिटल तरीके नै कीती जा'रदी ऐ। जम्मू कश्मीर च सेह्त संभाल संस्थानें 4 म्हीनें च 7,92,641 टोकन स्हूलत उपलब्ध कराई ऐ। राश्ट्री पेंशन प्रणाली, एनपीएस, ते अटल पेंशन योजना दे तैह्त गाह्कें दी गिनतरी कुल मलाइयै 6 करोड़ 62 लक्ख थमां मती होई गेदी ऐ। खजाना मंत्रालय ने आखेआ जे कि प्रबंधन दे तैह्त कुल संपत्ति 10 लक्ख करोड़ रपेऽ तगर पुज्जी गेदी ऐ। साढ़े संवाददाता मुजब, एनपीएस गी 1 जनवरी 2004 गी जां ओह्दे बाद केंद्र सरकार च शामल होने आह्ले सभनें सरकारी मलाजमें लेई लागू कीता गेआ ऐ। मते सारे राज्यें ते केंद्र शासित प्रदेश दियें सरकारें बी अपने नमें मुलाजमें लेई एनपीएस गी अधिसूचित कीता ऐ। इसी 1 मई 2009 थमां अपनी मर्जी दे आधार उप्पर सभनें नागरिकें लेई बी उपलब्ध कराया गेआ ऐ। अटल पेंशन योजना 1 जून 2015 थमां शुरू कीती गेई ही, जिनें समाजी सुरक्षा योजनाएं गी बड़ा प्रोत्साहित कीता ऐ। कृषि विज्ञान केंद्र सांबा ने स्कास्ट जम्मू दे बैनर हेठ अज्ज निचला ग्रां च करसानें ते साइंसदानें बश्कार गल्लबात आह्ले इक कार्यक्रम दा आयोजन कीता। इस कार्यक्रम दा मकसद निचला ग्रां दे करसानें कन्नै राई-बाई सरबंधी बक्ख-बक्ख मसलें ते उंदे हल बारै गल्लबात करना हा। 40 शा मते करसानें इस कार्यक्रम च हिस्सा लैता। मुक्ख साइंसदान ते केवीके सांबा दे प्रमुख प्रोफेसर संजय खजूरिया हुंदी स्वागती भाषण कन्नै एह् कार्यक्रम शुरू होआ। इस मौके उ'नें कृषि विज्ञान केंद्र दियें बक्ख-बक्ख पैह्लकदमियें पर लौ पाई। उ'नें सांबा जिले च करसानें दी भलाई बेह्तरी लेई केवीके सांबा पासेआ करवाई जा'रदी बक्ख-बक्ख गतिविधियें दी जानकारी बी सांझा कीती। उ'नें जिले दे करसानें ते राई-बाई कन्नै जुड़ी दियें महिलाएं दे उद्यम कारखानेदारी सरबंधी तंत्र गी तगड़ा बनाने लेई लगातार जतन जारी रक्खने दी जरूरतै पर बी जोर पाया। फौज दे जम्मू दे भर्थी दफ्तर आसेआ एनसीसी कैडेट्स लेई नगरोटा च इक पुज्ज सरबंधी कार्यक्रम दा सरिस्ता कीता गेआ, जिस च नौजवानें गी भारती फौज च अपना भविक्ख बनाने लेई प्रेरित करने दे मकसद कन्नै कार्यक्रम आयोजित कीता गेआ। नगरोटा दे एनसीसी कैंपिंग ग्राउंड च कोई 370 एनसीसी कैडेट सीएटीसी J5 सत्र च हिस्सा लैता। इस कार्यक्रम दा मकसद नौजवान कैडेट्स गी भारती फौज च अफसरें ते अग्निवीरें दे तौरा पर औने ते कम्म करने दे लाह् बारै जानकार कीता गेआ। कार्यक्रम दौरान अमले ने एनसीसी कैडेट्स गी पूरी पराती जानकारी दित्ती, जिस च ऑनलाइन अधिसूचना तांई पता लाना, जेह्ड़ी जे भारती फौज दी आधिकारिक वैबसाइट www.joinindianarmy.nic.in उप्पर उपलब्ध ऐ। अखीरै च खास-खास खबरां इक बारी फ्ही। सरकारै मुल्ख भरै च लोकसभा ते राज्यें दियें विधानसभाएं दे चुनां कन्नो-कन्नी करोआने दियें संभावनाएं दा पता लाने आस्तै साबका राष्ट्रपति रामनाथ कोविंद हुंदी अगुवाई च इक कमेटी खडेरी ऐ। भारत दे सौर मिशन आदित्य L1 दे प्रक्षेपण दी पुट्ठी गिनतरी अज्ज आंध्र प्रदेश दे श्रीहरिकोटा च शुरू होई गेई ऐ। गृहमंत्री अमित शाह होरें अज्ज नमीं दिल्ली च अमृत कलश यात्रा गी शुरू करोआया ते केंद्र शासत प्रदेश जम्मू कश्मीर scan and share OPD token कायम करने च कर्नाटक राज्य गी पछाड़ लाइयै मुल्खै च दूई थाह्रै पर आई गेआ ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।